कयो मुसाफ़ को वचन जिते मजाओ आहियां उते मरण तो चाहियां इहा उमेद दिल जिया इन्हीअ खे कीअं मल्हाहियां अबाण ॾेह खे भला ॿुधायो कीअं विसारियां उमेदूं हसरतूं इहे अगर जे पूरो थी वञनि उमेदूं हसरतूं इहे अगर जे पूरो थी वञनि मरां त मूंखे सिंध में खणी वञी कयो दफन ॿुधी चयो ए दोस्तो कयो मूंसां पको वचन हितां जी सरज़मीन खां मिटी उतां वधीक मेहर जे ज़िंदगी कई इहो अञा बि ठीक हिते मरां उते मरां इहो मुंहिंजो नसीब मिटीअ उन्हीअ में पूर जो जिते आहे मुंहिंजो वतन मिटीअ उन्हीअ में पूर जो जिते आहे मुंहिंजो वतन मरां त मूंखे सिंध में खणी वञी कयो दफन ॿुधी चयो ए दोस्तो कयो मूंसां पको वचन उदास आहियां मां तॾहिं मतां ही आस अधूरी थे कसम खणो वचन कयो मुंहिंजी तमन्ना पूरी थे इहो बि आहे दुख मूंखे अमां खां मुंहिंजी दूरी थे मगर ही लेखा मौत सां भला वेही कहिड़ा कजन मगर ही लेखा मौत सां भला वेही कहिड़ा कजन मरां त मूंखे सिंध में खणी वञी कयो दफन ॿुधी छॾियो ए दोस्तो कयो मूंसां पको वचन अबाण पंहिंजे ॾेह खां नज़र न कंहिंजी प्यासी थे न धरती खां को धार थे न पंहिंजो को उदासी थे छॾे विसार सिंध खे अहिड़ो न को अणासी थे वतन जी ॻाल्हि जिन बि कई अञा ताईं थसार जन वतन जी ॻाल्हि जिन बि कई अञा ताईं थसार जन मरां त मूंखे सिंध में खणी वञी कयो दफन ॿुधी छॾियो ए दोस्तो कयो मूंसां पको वचन अबाण पंहिंजे ॾेह खां नज़र न कंहिंजी प्यासी थे न धरती खां को धार थे न पंहिंजो को उदासी थे छॾे विसार सिंध खे अहिड़ो न को अणासी थे वतन जी ॻाल्हि जिन बि कई अञा ताईं थसार जन वतन जी ॻाल्हि जिन बि कई अञा ताईं थसार जन मरां त मूंखे सिंध में खणी वञी कयो दफन ॿुधी छॾियो ए दोस्तो कयो मूंसां पको वचन।